سيالڪوٽ مان خبر ڏيندا هلون ته بچاء واري وزير خواجه آصف چيو آهي ته ملڪ ڏيوالو ٿي چڪو آهي، اسان ڏيوالي ٿيل ملڪ جا رهواسي آهيون. سيالڪوٽ جي ڪاليج ۾ ڪنويڪشن کي خطاب ڪندي خواجه آصف چيو ته ڏيڍ سال اڳ دهشتگردن کي پنهنجي ڌرتي تي آڻي رهائش ڏني وئي، ڪنهن اهڙي راند کيڏي جو دهشتگردي اسان جو مقدر بڻجي وئي، ڪالهه سڄي رات سيڪيورٽي وارا وڙهندا رهيا. Soomro 3D wallpaper and PVC panel shop दे रहा है सबसे अच्छी सर्विस, बेहतरीन क्वालिटी के आला मयार वॉलपेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्तयाब है। हर किस्म के PVC wallpapers और सीलिंग लगवाने के लिए हमसे राब्ता करें। हैदराबाद, कासिमाबाद, लतीफाबाद, जामशोरो, मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। Soomro 3D wallpaper and PVC panel. राब्ता नंबर रांझन अली सोमरो 03333702516, व्हाट्सएप 03333707886। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।